रजनी, दिन तो वे बचपन आले थे, ना क्यां चीज की टेंशन थी, ना कुछ काम करना था। स्कूल में गए और अपना फारिग आए, खेलण भाज गए। सही कहण लाग रहे हो। अर देखो, मैं चीज लेके आया करती दुकान पर तै, अर तम खोस कै भाज जाया करते। मेरा खेलना तो बिल्कुल दूभर कर दो थे। अगर मैं स्टापू बनाया करती ना, उसने मिटो दिया करते पैरां तै। सही में, मैं तो नू चाहूँ एक बार वे दिन दोबारा तै आ जा। सही। आपां अपना बचपन दोबारा तै जी ल्यां। अब कहाँ आण लग रहा वो दिन, इब तो वाही बात है, घर की जिम्मेदारी, किते काम, किते कुछ, किते कुछ, बस इसे में लागे रहे। सही कहा है, घरक्यां ने जो जिम्मेदारी दे रखी है, ये तो वे भी निभाणी है, क्योंकि उनने अपना खातर बहुत किमे कर रखा है। छोड़ो ना इन बातां ने, फेर सीरियस होगे। आप बचपन की बात करण बैठे हैं, तो उसे में मजा आ रहा मन्ने तो सुनने में। आपके वा बात याद है? देख, मैं बिज्जा बांदरी खेलूं थी और सालू मेरी चीज लेकर भाज गई थी, फिर आपने उसके कितने मारे थे। याद तो सै, फिर वो बचपना था, ये चीज आपां दोबारा थोड़ी ना कर सकां हां। क्यों नहीं कर सकते? वो ये कहा किसी ने, उम्र कितनी बड़ी हो जा, पर दिल तो अपना छोटा ही रखना चाहिए हमेशा, ताकि हम बचपने में रह जा। रजनी, कहण की बात नहीं है, सारी चीज किताबां में, टीवी में, या आपां फिल्म देखां, इनमें अच्छी लागे है। जद रियल लाइफ में उतरां ना, सारा किमे बदल जावा है। के फिर आज तो कौन से गम में डूब रहे हो? के बात होगी? गम में कोनी डूब रहा, मैं नू कहूँ, चाल आपां एक बारी जोहड़ कानी घूम के आवांगे। अच्छा। और के? अब मैं जोहड़ में नहाऊंगी। अरे नहाण की कोनी कहंदा। मछली पकड़ेंगे। तो पहले नहाया ही नहीं करते। तो पहले की बात अलग थी, इब आपां बड़े हो लिए। और ऊपर से फिर अंकल आंटी भी मन्ने धमकावेंगे। कोई किमे कोनी कहवे। चल एक बार चाल, तेरा जी करे तो नहा लिए, नहीं मैं तो नहा सकूं हूँ। मैं मछली पकड़ूंगी और वा तेरे मुंह में दूंगी मछली पकड़ के। हट। आजा, चल आगे। चल। सारा काम मेरे सिर हो रहा सै। छोरे ने कह दे, वो सुणे ना, यो है देख, बड़ोंगड़ी ताई पड़्या सै। खड़्या हो ले नै। काम तो करना ही पड़ेगा, बड़ बड़ करे के हो सै। अच्छा, सारा काम मैं करूं? देखिए, सूरज सिर पै आ रहा है, इब ताई तेरे बिछौने नहीं समेटे गए सैं। बिछोने तो के बेरा सांझ ताई पड़े रहे, सूरज मेरा बस का सै के? तन्ने न्यू बेरा ताजा ब्याहुड़ी भैंस के कितने काम हो, 4 बजे उठ के लाग गया था। ये 4 बजे उठ के धार तो के काढ दे सै, साबत दिन कति फांसी तोड़न होया है सै। और तो धारां का छोटा काम हो सै के, तन्ने यो गोबर ए भारी लागण लाग रहा। एक तो खोला सै, यो गोबर गेर दिया नहीं भी इसने मददगार चाहिए। ना, ना, मैं ए करे जाऊंगी सारी उम्र। वो छोरे ने कह दिया करे, मोटरसाइकिल का बुग्गी जोड़ के नहीं गोबर ने गेर आवे, और आता दो भरोटे न्यार के काट ल्यावे। अच्छा, एक खोला सै, इसका गोबर खातर वो रेहड़ी जोड़ेगा, तेल बालेगा। अरे भैंस का जाथर देख, भैंस माड़ी सै, तू मोटी सै, इसका गोबर खातर भी तन्ने पार्टनर चाहिए। अरे काम ना देख के रो तू, सारी भैंस में गली कड़गी। ओहो, जणू सारा मैं ए खाऊं सूं, अपना देख ले नै, एक बेला आंदा आगे पेट आ रहा सै। अरे आया रहा पेट, फिर मैं मेरा कामां तै कोना नाटूं, अर कण हाथ पकड़्या तेरा खांदी नी? मैं एकली खाऊं हूँ। अरे तो खावां तो सारे सैं, तन्ने कोई रोके तो कोनी, काम भी सारे करे सैं, एकली कोनी करे तू। मेरे ख्याल में तेरी बस आ जाए ना, और तै गिण गिण के रोटी देवे मन्ने। अरे गिण के द्यूं तो इसी पावर के, और किसे आगे ना कहिए, बेकाम में न्यू कहेगा झूठ बोले सै। यो तो काम ऐसा हो रहा सै, मोटी इतनी होगी, कोई न्यू कह दे ना 15 दिन की भूखी सै, जब भी ना जचे। अरे तो मोटी बिना ए खाए होगी के? अच्छा तू चल, चाय बनाऊंगी, आजा, रोटी खा लिए। पहली कह दे रे, दो चार सुणे बिना ज्ञान कोनी पड़े फिर तने। एक घर का नाम लेंदी के तावली तावली चाल रहा सै, पटक पटक बोल रहा चप्पल भी। और बात सुन ले, कदे इब इस भैंस भैंस आला रो, यो गुआर दिखे सै के, यो पाँच चार दिन में लावणी आण आला सै, कदे न्यू सोचा ठेका दे दियो, यो भी काटना सै। ठीक सै, कट जाएगा जब, तू तन्ने चाहवा ही बाबा डागर द्या। बात तात कोनी कटायो, हिम्मत करी कटेगा। चल, चल। थोड़ी देर में काटूं सब्जी। एक बार यो फार्म सा भर दूं। रजनी। हाँ आंटी। हाय, तू ओड़े के करणा लाग रही सै? मैं सब्जी देखण आई थी, मैं किमे सब्जी लग रही हो तो तोड़ के बना दूंगी। छोरी, सारी हाणा काम तै टलती ना हांड्या करे, किमे लाग रहा होता, अर तो मैं ना तोड़ के घरां ले जाऊं है। आंटी, घर में कुछ सब्जी कोनी थी, मैं तो ज्यां करके आ गई थी, मखा किमे लाग रहा हो तो तोड़ के बना दूंगी। ये रोज के नए नए बहाने मत टोया करे। बनाण आली हो ना, अर तै दाल भी बना सकै थी, ना तो कढ़ी कर लेती। मन्ने सोचा कदे तम खाओ कोनी, इस करके ना बनाई। तू सोचण की टाल मारया करे, यो काम तेरा ना सै, जो घर में काम दिखे ना कर लिया करे, पर करे ते जब ना, जब नीत हो काम करण की। कैसी बात करण लाग रहे हो, सारा काम तो करूँ हूँ। हाँ, मन्ने बेरा जिसा करे है, घर में रह के तेरे ते दो टाइम की रोटी नहीं सेकी जाती, ठाली पड़ के खाणा सीख रही है। जमा घर की धर्मशाला बना राखी सै, ले हर की हो ना ठा ल्यावै सै। चल घर ने। छोरे के भरोसे तो ये पेडे बले ही जांगे। बोल्या, बाबू, तू चिंता ना करिए, मैं घाल दूंगा पाणी। घाल दिया रे, गर्मी की टेम है। न्यू कोन बेरा बड़े हो बस तो पेडे खड़े रहे। ये छोटे छोटे तो रोज पाणी की जरूरत सै, बालू रेत तो हूँ सै। जाला भी लाग गया दिखण की जड़ा में। उतरी गया। बल जाओ, बच सकते हैं। इतनी सी करा की नुकसान कितना है। छो मोहरा होगा। यो बाबू। न्यारा क्यां का लिया लगाया? हाँ, आ जा, तेरी बाट देखूं था। यो क्यां पेडा लगा है न्यारा लिया किते? यो और नाम तो मेरे अजीब सा है इसका, मेरे भी ध्यान कोनी। ले बढ़िया लगा, इसका न्यू फूल सा बन जाएगा, बढ़िया गुच्छा सा। अरे कोई पौधा ल्यावां सां, उसकी किमे देखभाल करेगा, जिद्दे गुच्छा बनेगा, के लगांदे ही गुच्छा बन ज्या सै। पाणी घाली कई दिन हो गए? पाणी तो बाबू इनमें परसों ही दिया था, और देख आज भी गेर रखा है। अच्छा, आज तैं दिया इसके यो पाणी? ना, मन्ने तो कोन दिया, मेरे लिए माँ ने घाल दिया होगा। अच्छा, परसों घाल लिया था? हाँ। तैं कद पिया था? मैं तो रोजे पीऊँ बाबू। अरे तो इनने रोज जरूरत कोन के? पेडे सै बाबू, इनमें रोज गेड़े ओड़े इनकी जड़ गल जाएंगी। अच्छा, अरे जड़ जिद गल जाएंगी ना, ये ढंग से लागेंगे। जड़ां में तो जाले लाग रहे सैं, लगाणा तो आसान काम सै, ये सेवा मांगे सै। ना ना बाबू, इतनी मेहनत की बात कोनी इनमें, ये थोड़े से और बड़े होंगे, इनकी छंगाई छंगाई करनी है, और क्या करना है इनमें। अच्छा। हाँ। बैठ लिए तन की छाया में और खा लिए फल, लागेंगे। किसी बावली बात कर रहा, वो साची है। मैं तो काम की बात करण आया था तेरे तै। वो बाजरा आली बता मन्ने कुकर करणा है। अगर जो न्यू कहंदा हो भाई मजदूरां पे तो कटवाणा है, तो फिर मैं उनने के नाम है रामफल हर के कह के आऊँ। और जो न्यू कहो है भाई आपां ने काटणा सै, सट्टी चुननी है, तो आपां तड़के तो लागां। घणा जोर ना लगाओ, हार जाएगा। ठीक, बाजरा की कह राखी सै, अर तैं खेत में जाके देख्या इसके लाग रहे सै सीटियां आले। लाग रहे सै? लगा दिए और के, तेरी बाट देख के मन्ने बेरा था तेरा, किसे बाजरे काटे था तू। तो मन्ने तो वे रामफल हर का मिले थे, वे न्यू बोले भाई बताइए हमने, जद मैं तेरे आगे कहूँ था। अच्छा। हाँ। रामफल होर के कह्या मानै सै, बाबू की बातां का कोई वो ही कोन तेरे ऊपर असर है। तो इब बता दे बाबू, के काम रह रहा है, इब कर दूंगा, इब के वार हो सके है। तू भाई तेरे और कामां की चिंता कर ले, खेती आला तो मैं आप देख लूंगा, ठीक सै ने? देख रख्या सै मैं जिसा भला सै तू करणिया सै। क्यों बाबू करे कराए पे पाणी फेरया करे? अरे तू चार पेडे बो के तन्ने कही थी ना, देख लिए ढंग तै मैं पाणी कोन घाल्या जा, बाजरे की सीटी तुड़वा देगा तू। ये चार पेडे सै बाबू, देखिए चौगरदे नजर मार की। समझ गया मैं। तेरे तेरी माँ के तो बहाने कोन सामने, वा तो गोबर गेर दी तसके सै, अर तू इनमें चार पेडे बता के पाणी कोन घाल सके टेम सर। एक बात तो सै बाबू, तेरी आंगली एक जणा कानी तो सीधी रहेगी, ये मेरे कानी घणी बात नहीं पाई तो माँ कानी आंगली कर दी तने। अच्छा, तो हमने कहा भी नहीं। एक तो आ तेरी माँ बोले, मैं एकली लागी रहूं, और तू न्यू बता, दो कला कुण लागा भाई, उस खोला का गोबर तो एकली ने गेरना पड़ेगा। धार डोकी का सारा मैं करण लाग रहा। तो एक तो झोटड़ी सै बाबू, उसका के काम होता घणा? या बात तेरी माँ ने समझाओ ना, और उसने के पुंजड़ समझाओगा तू? ठीक सै, इब गाम में हांड्या होगा सारा लक लक, भूख लाग रही होगी, जा रोटी खा ले। तो आ जा बाबू, तू भी खा लिए। अरे जा, मैं तो मेरे टेम सर आप खा लूंगा, तू खा ले, जा। मेरे लिए माँ कोनी घरां, मैं घाल के दे दूंगा रोटी। मैं घाल के दूं फिर? तो मैं तन्ने घाल के दे दूंगा, न्यू कहूं सूं, तू उल्टा ना लेके पड़्या कर बाबू। मैं मेरा बेटा आपे घाल के खा लूंगा, इब्बे मेरे टूटे कोन सै। ठीक सै बाबू, मर्जी है तेरी। मर्जी है। इमे न्यू कोनी भाई, उठ के सवेरे थोड़ा बहुत काम धंधा का हाथ लगा लिया, ढंग तै भूख लाग गया भाई, बस गाम में हांड्या लक लक और कोई काम नहीं। नैन कटोरे, काजल डोरे, मैं तो तन मन वार गया। आए। देख लो आंटी, इसने मान्या कोनी। यो के मान्नै? शर्म तो तमने भी ना आंती। क्यों हद पार कर रहे सो? इसा के कर दिया माँ? गाम राम सै यो, सब किमे देखै सै। अर जाके नै वे कासण मांज ले, सिंक ठाडा भरया पड़या है। ठीक है आंटी। अरे, तू इन हरकतां तै बाज आवैगा के ना? किमे काम धंधा टोह ले। ना ए माँ, इसा तो मन्नै किमे कोनी करया जो गलत हो। अर रही काम की बात, तो मैं उस खातर तो हाथ पैर मारने लाग रहा हूँ। दिखे है मन्नै, जिसे हाथ पैर मारण लाग रहा सै। बालक ना रह रहा इबे, जिम्मेवारी संभालण जोगा हो रहा सै। ठीक सै माँ, वो तो खामखा गैल पड़ गई। झाड़ू काढ ली के? हाँ, मन्नै तो करे सदैगी काम। तेरे की ढाला थोड़ी ना पां के पां भिड़ामती हांडूंगी मैं। अच्छा, नू बता दे माँ, रोटी बना रखी है? बना रखी सै, चल घालूंगी। ठीक सै, मैं भीतर कमरे में बैठ्या हूँ इतने। रजनी। हाँ आंटी। बन गई सब्जी? हाँ, सब्जी तो बन गई, बस रोटी और बर्तन रह गए। बेटा, मैं तन्नै छोह में किमे कह दूँ सूं, माड़ा मत ना सोच्या कर। देख, मान लिया मैं तेरी सगी माँ कोन्या, पर जब सोच, मेरी जगह तेरी माँ होती, तो हो सके है तन्नै वा भी धमकावै है। तो आंटी, मन्नै तो कदे बुरा मान्या ही कोनी, अर मैं बुरा मानूंगी क्यों? इब तो मेरा यो ही घर है अर यो ही परिवार है। बेटा, जिस दिन तै तू इस घर में आई सै ना, मैं बेशक छोह में बोलूं सूं, पर मन्नै तू अपनी बेटी मानी सै। मन्नै बेरा है आंटी, लेकिन थम आज इतने इमोशनल क्यां तै हो रहे हो? बेटी, बात इसी है, देख, लुगाई होण के नाते मैं समझ सकूं हूँ, अक आण आला टाइम तेरा किसा होगा। माँ बाप होते, भाई होते, तो मैं कुछ ना कहूँ। न्यू कहा करै, लुगाई के दो ही ठिकाणे हो सैं, पीहर कै सासरा। काल नै जै तेरी गेल्या कोई बात होण लागी, तो तू अपने पैरां पे खड़ी तो होणी चाहिए। मैं तेरी दुश्मन कोन्या, मैं भी न्यू चाहूँ सूं तन्नै जिंदगी में सारे सुख मिलैं। अर देख, न्यू तो तेरा अंकल बतावै सै, तू पढ़ण लिखण में बहुत होशियार सै। या बात तो तम ठीक कहो सो आंटी, पर तम कहणा के चाहो, एक बार खुल के बोलो मन्नै। रजनी, मैं न्यू चाहूँ सूं अक तू अपनी पढ़ाई नै पूरी कर अर अपने पायां पर खड़ी हो। देख, उसके खातर मन्नै न्यू सुणी सै, अक बालक बाहर चल्या जा सै ना, अर तो किमे ना किमे कामयाब हो के आवै है। उस बात की चिंता ना करै, जो भी तेरा खर्चा लागेगा ना, वो मैं ठाऊंगी। तेरे अंकल नै कहूंगी, अक बेटी सोच कै नै पहले इन्नै पढ़ा लिखा दे। ब्याह का के है, ब्याह होए पाछै तो सारी जिंदगी यो काम करणा सै, अर अपने पायां पर खड़ी हो जाओगी, तो किसे के मुंह नै ना देखणा पड़ेगा लाडो। ठीक सै आंटी, अगर थम न्यू चाहो ना, तो मैं अपनी पढ़ाई करने नै तैयार हूँ। अर बेटा, अर अब इस घर में जद आऊंगी वापस, जद अपने पैरां पर खड़ी हो जाऊंगी। देख, किमे ना किमे आच्छी जगह लागोगे, नौकरी करोगे, किमे दो पीसे कमाओगे, आण आला टाइम थारा ही तो सुख का रहेगा। मन्नै बेरा है आंटी, आप मेरे ते बड़े हो अर मेरे ते कदे गलत सलाह कोनी देओगे। रही बात बालकां की, उन्नै तो इतने मैं बैठी सूं, मैं पाल पोस के बड्डे कर दूंगी। मैं न्यू चाहूँ सूं मेरी बेटी बड्डी अफसर बणे। ठीक सै? ठीक सै आंटी। अर आज तै पाछै ना ये घर के काम छोड़ दे, मैं कर लिया करूंगी, तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे। ठीक है आंटी, मैं एक हॉस्टल में बात कर लूंगी, मेरी फ्रेंड उस हॉस्टल में रहै है, तो मैं ओड़ै चली जाऊंगी। ठीक सै, देख ले जो तन्नै अच्छा लगे। ठीक। यो काम बढ़िया हो जाएगा। वो तो यही करता जावै कोनी। ओ हो हो, ले। तूने कहा एक मरी बुढ़ली खटाई भी ना, फोन चलाण की उम्र रह रही इसकी तेरी। बस वे इलेक्शन होए थे, मैं तो उन्हें की देखूं थी, कित कित मार पीट, लड़ाई झगड़े, एक का तो कति हाथ तोड़ राख्या सै। अरे तन्नै के वोटां की गिणती करके आणी सै फेर? ना, गिणती तो के करके आणी है। अच्छा, बेच आया के बाजरा? बाजरा तो कर दिया बाबू, बणिए थे, हिसाब किताब भी कर दिया। ठीक भाव बिक गया? हाँ, ठीक लाग गया। चलो, फिर किमे पैसे दे दे। पीसे तो बणिया खाता में गेरण की कह था, फिर खाता भी तो मैं नाट गया। मैं भाई खाता खुता का मन्नै कोनी बेरा, को हांडण नै टेम ना बैंकां में, तो न्यू बोल्या एक दो दिन में घर ही पहुंचा दूंगा। हाँ, बढ़िया है, पीसे आ जाएंगे ना, इबकी बार घेर में किमे ईंट बिछवावांगे, सारे कै कच्चा कोना राखां, थोड़ा ईंट बिछ जाएंगे, चौमासा होते ही कब पाणी पड़ते हैं ना, सारे कै किचकड़ हो जा सै। एक बात सै, सोच तो बहुत बढ़िया है तेरी। के करें, उन्हें नहवावां हैं जब सारे वो में बगड़ में का खाचा हो जा है, माँ कम तै कम नवावांगे, मोरी में का पाणी बाहर चल्या जागा। अरे मोरी मां का पाणी तो बाहर चल्या जागा, पीसे घरी आए, उनसे पहली खर्चण की तैयारी कर दी, वो पीसे भी मोरी मां के जांगे। किसी बात करे है, घर के काम है, ये तो करवावणे पड़ेंगे। घर के काम सै तो मैं आप कर दूंगा, तू ना चिंता करे कर। प्रदीप कड़ै जा रह्या सै? वो तो एक बार बाहर जा रह्या है। मेरी बात सुण, मन्नै जाणा सै दो दिन गाम, अर उस छोरे नै कह दिए गेल तै बांध करवा देगा। राम का बेरा कोनी, कोई बरसण लाग ज्या, our new है, यो अड़ंगा ही मैं बह जाएगा ना, तो गळ जाएगा। हाँ, या बात तो सही कहवे है, बल्कि वे पूली कढ़वा दी उड़े तै। पूली कढ़वा दी, बांध करवा देगा, पूली एक कानी छूर लगा दिया, our new सै वो गेल तै बाणिया आ जा तो पीसे ले लियो तमी। वो कौन सा आज आ जाएगा? 15 दिन की कही सै, न्यू लगा ले, कम तै कम वो भी ना टाल देगा। किसे 15 दिन लगाओ था, 2 दिन में आया रहेगा वो। के बेरा तड़कै पीसे आ जा, तड़कै आ जा, वो क्यों बोझ रखेगा? देख लिए। देख लिए कोनी, बताण का तो यो फर्क हो, भाई गेल तै आ जा, न्यू सोचो कितने के लेणे, हिसाब किताब कर रख्या, वो आप दे जाएगा। ठीक सै, फिर न्यू भूखा है था के मैं खा पी के भी आया है। खाण में मैं समोसे खाण आळा रह रह्या सूं, कोई टिक्कड़ पोहे की जिद खांगा ना। रोटी तो बणाई राखी सै, मैं तो मका कदे बाहर जा रह्या था, कुछ खा पी आया उड़ै ही। एक बात सै, मन्नै मेरी सेहत का कोनी बेरा के, तू देख ले, वो बाहर जा जिद ये भटूरे अर पाणी के पतासे खा, आंधी आवे गठिया सी। मैं तो भटूरे अर पाणी के पतासे 100 रुपया के भी ना खा खाती होंगी, अर आप जाओ जब भी आधी किलो मावे न पैर आवे डट जा। अरे बात 100 की कोनी, शरीर भी देख्या जा सै, ये पतास्यां धरण ताईं तो फूल गई तू। कोई देर काम करे कर, बाजरे रोट खा लिए कर, जाण दे तू, कुल छरियान दो। बाजरे के हजम ना होते मेरे। अर मैं तो यो पाणी भी, पाणी के पतासे भी न्यू खा लूं सूं, उनका पाणी दे के हाजमा ठीक हो जा सै। हाजमा राबड़ी बनाए कर, तेरा जमा बढ़िया रहेगा। बिना जाडे में राबड़ी बनाऊं के? राबड़ी का कोई सीजन कोनी, कोई बना ले, आपकी स्वाद लागे, गेरे चार गठिए अर घोळ की खा लिए। इन दिनां में बा आ जाएगा, तम निरे राबड़ी सीते पीण के सो, बेरा सै के मैं खाण पीण का क्या है का? अरे बा भी आण नै जगह रह रही इसके, इतना मोटापा आ रहा, जगह ए कोन बच रही, बा खड़ा होगा। किमे गोली गाली ली सै के, बुखार तो कोन कम हो रही तेरे? एक हफ्ता हो गया मन्नै दवाई खाती खाती नै, किमे आराम नहीं हो रहा। तो चाल कोई बढ़िया डॉक्टर के ले चालूं, न्यू टसके के हो सै। इब तो राम जी ठा ले जब बढ़िया सै। मन तो के न्यू थोड़ी सै, जाके कोई हाथ लगा के उल्टा आणा सै। ठीक सै जब कटेगी रहण दे। न्यू सोचूं थी, अपणे जीमते जी छोरे का ब्याह देख लूं है, पोता पोती देख लूं है, पर न्यू दिखे सै। तो टेम सर सारी चीज हो जाएगी। मेरा टाइम मा लेगा, छोरा ब्याहण का कोन्या आवे। तो छोरा ब्यावांगे, वही रजनी बाहर जा रही सै, उसने पढ़ाई पूरी कर आण दे। तू तो बस एक रट्टा लाया राखी है, रजनी, रजनी, रजनी तो न्यारी देश में छोरी कोन्या के, पाणी का भर गया के देश है? बावली बातां तन को लियो, मेरी बात सुण, इसका बाप छोटी सी छोड़ के मरया था, मेरे पर जिम्मेवारी दे के गया था, इस छोरी का पालन पोषण और इसने घर की बहू बनाइए। तू न्यू बता, उस मरोड़ा आदमी की जबान तो राखणी पड़ेगी। क्यों? इतनी जिम्मेवारी थोड़ी निभा दी, अक या पाल पोस के, पढ़ा लिखा के ओड़ जोड़ कर दी। अरे तो छोरी में के कमी सै, तू न्यू बता, अपणा परिवार तो घुल मिल रही सै, देखी भाली सै। मैं इस छोरी नै कती पसंद नहीं करती। बात सुण ले, न्यू कहा करें, बालक के भाग भी देखे जाया करें। क्यों, छोरी के भाग देखण में भागां में के कमी सै? हाय, लोग तन्नै मैं किसी खाई, क्यूकर समझाऊं और क्यूकर भाग देखे जाया करें। पैदा होते तो माँ बाप नै खागी, को भाण ना, भाई ना, इसी पूंछड़ा फेर सै। के है के? किसी बावली बात करे सै? मेरी बात सुणे, उस एक्सीडेंट में तो मैं भी मैं था, उसके कर्म कोन थे, वो मर गया, मैं बच गया। अर माँ बाप क्यां तै कोनी, मैं कोई कमी छोड़ी सै? मैं रह्या उसका बाप, तू माँ रही। मानूं सूं, मेरी बात सुण, मैं न्यू नहीं चाहती वा मेरे घर में आवे और म्हारे घर पे उकी के में छाया पड़े। पर तो घर ही तो अपना ही रह सै। इब रहण में और रिश्ते में जुड़न में बहुत घणा फर्क होया करे स्याणा। तू बावली होली, बावली बात नहीं करी करे सै। न्यू कहा करें, बीरबानी अर्धांगनी हो सै, आधे दुख अर सुख साझे के हो जा हैं। जब वा म्हारे जुड़ गई ना, मन्ने तो मेरे घर का काला सूरज दिखे सै। एक बात सै, तू कह तो सै अर्धांगिनी, आधा सुख दुख की साथी, तो तू मेरी बात क्यों कोन समझण लाग रही? मैं तो सारी उम्र गई तेरी समझते समझते, तू मेरी क्यों ना समझता? मेरी बात सुन, मेरे ये तेरी बात पल्ले पड़े कोनी। ना पड़े ना, मेरी बात सुन, जीमते जी तो मैं उन घर की बहू स्वीकार करूँ कोन्या। मन्ने जहर दे दो, फिर ब्याह लियो मैं। बावली बात कोन करे करे, तू तो एक ए बात की जिद्दी पकड़ ली। दवाई ले, आराम तै ठीक हो जाएगी, और फालतू ना सोच। मेरी बीमारी का इलाज यो ए सै, मेरे छोरे के मैं बहू दूसरी लेके आऊंगी अपनी पसंद की, और छोरी भी मन्ने देख रखी सै। अरे देख, किसी बात करे सै, पर मैं के मुंह दिखाऊंगा फिर? के मुंह दिखाणा सै और किस तै मुंह दिखाणा है? जिस तै मुंह दिखाणा था, वो दुनियादारी तै जा लिया। अरे के मुंह दिखाऊंगा मैं? चार आदमियां में बैठदा आया, भाईचारा नै सब नै न्यू कहंदा, भाई छोरी नै पालन पोषण का अर ब्याहण की सारी जिम्मेवारी मेरी सै, मैं तो मेरे छोरे का ब्याहूंगा। ठीक सै फिर, तू तेरे भाईचारे नै संभाल और अपने वचन नै संभाल। फिर मैं मरूं चाहे जीऊं, मेरे तै मत बोल्या कर। कौन मरा है माँ? समझ में आवे सै। ये देख ले भाई, तेरी माँ के बावली बात करे सै। के हो गया ये? ये भी तेरे ब्याह नै लेके दुखी हो रही सै। न्यू कह सै रजनी गेली ब्याह कोनी करूँ इसका। हैं? हाँ, कोन्या करणा रजनी गेल्या ब्याह। न्यू कह सै वा तो कुसब सै, जाम दिए, माँ बाप नै मार दिए, भाण नै, भाई नै। एक तलाक तै मेरै वा छोरी कती पसंद नहीं, बहू के रूप में तो कती नहीं रे। माँ, तू इब भी पुराणे टाइम की सोच नै लेके बैठी है। ये उसके कर्म थे जो उसका लिख रखा था, वा के राजी थी आपके माँ बाप नै मार के, तू इसी बात करे? किसी बात करूं सूं? आज आदमी मरता कोन्या, अक शमशानां में ना जाता, हैं? अरे तो न्यू बता तू। वो है जन्म लेणा और वो है मरणा, वे दुख और वे सुख है। ठीक सै, जमाना बदल गया, थोड़ी हवा बदल गई, बाकी कुछ नहीं बदल्या है। तो उसमें उसकी के गलती सै माँ, मन्नै न्यू बता दे। अरे वो तो मर लिए, इब तो उसके कर्म आप ही लिखे सैं। तब तेरी दुनिया पड़ी सै, और किते फूक दे उन्हें, मैं ना नाटती। अरे मन्ने तो ऐसा बाबा खर्चा दे देंगे, पर म्हारे घर की बहू मत बनावे उन्हें, मत बनावे। सारी उम्र की करोड़ी ना खोवे, खर्चा तो देश लगा दे, ठीक सै। अर इब उस छोरी के मन में के जागी? तो इब तू के चाहवे माँ? मैं तो न्यू चाहूँ सूं, के तो मेरे घर में बहू हो दूसरी, अर छोरी मन्ने राखी सै देख, जै हाँ करेगा तो ठीक सै, अर ना तो एक काम करिए, चाहे मन्ने जीमते जी लाकड़ियां में फूक्या, मैं नहीं कहूंगी अक भाई मन्ने जलाओ, मरिए मान लो मन्ने ते। इतनी आगे कद पाछे बिक तू, बिना ए बताए छोरी किसकी देख ली तैं? अरे बाबू, एक बात बता, ठीक सै, उसके तो पहले ही कर्म माड़े थे, बस उसके गेल्या या घटना घट गई। अरे जरूरी थोड़ी ना सै जो अपने घर में आओगी, आए बाद में उसके गेल्या किमे इसी अनहोनी होगी, फिर उसके के कर्म अपन देख रखे सैं। अरे, इतनी तसल्ली तो करी जा सै, माँ है, बाबू है, भाण भाई सै, भरे पूरे परिवार में तै आवे सै, इकी ढाला पूछड़ा फेर कोन्या। मैं समझूं माँ, कोई भी माँ बाप होया वो अपनी औलाद का बुरा कोनी सोचता, तू भी मेरे भले खातर सोचती होगी। लेकिन नू तो देख ले, म्हामी बचपन तै एक दूसरे नै जाणां हां, अर मेरे बाबू नै उसके बाबू ती जबान दे रखी है, उस जबान का के? और जै तेरे कुछ हो गया तो उसका के? वा और तेरे बाबू की जबान धरी की धरी रह जाएंगी। फिर अपनी नै कित्ते बो लिए और कित्ते गाड़ लिए। एक बात सै, मन्ने तेरे तै या उम्मीद कोन थी। सारा जवानी पहर सुथरी ढाल बिता दिया, बुढ़ापा में आगी, देख के रट पकड़ी सै। ठीक सै, तेरे तै तो उम्मीद मन्ने पहले भी ना थी, पर मन्ने अपने बेटे तै उम्मीद सै। बेटा, मेरी बात मानेगा ना प्रदीप? माँ, तू क्यों, मतलब नू क्यूकर मानेगा? मैं तेरे तै नहीं, अपने बेटे तै बात करूँ सूं। बोल बेटा। माँ, देख, मन्ने तेरे तै बड़ी किमे भी कोनी। अगर तेरी खुशी इसमें है ना, तो ठीक सै, ज्यूकर तू चाहोगी ना, न्यू ए होगा। आज तो तन्ने तेरी जुबान पर यो शब्द दिया ही है, अक मैं मर जांगी। आगे तो या बात बोल भी मत लिए, बोलना तो दूर, सोच भी मत लिए। ना बेटा, जै तू मेरी बात मानेगा, तो मैं क्यों मरूंगी? मैं तो अपने पोता पोतियां ने खिलाऊंगी। ठीक सै माँ। अरे ठीक सै, मान ल्यो आप आपकी बात, मेरा तो कोई बोलण का फायदा ए कोनी, मैं तो होया अर ना होया घर में। बाबू, जिद करे का के फायदा है? अरे ठीक सै, बस। माँ, देख तेरी आसंग कोनी, चाल मेरे गेल डॉक्टर के चालां। तू भाई डॉक्टर नै आड़े बुला ल्या, मेरी हिम्मत ना सै मोटरसाइकिल पे बैठने की। ठीक सै, तो मैं उसनै आड़े बुला के कह दिए दवाई दे जाएगा और एक इंजेक्शन लगा जाएगा। वो अपना हिसाब से कर देंगे। ए राम। बोल भी लो कि फोन में बड़े रहोगे? काम है किमे? तो काम हो जिद्दे बोले। जदे बोल्या जाया करे, जद किसे नै कोई काम हो। बेफालतू में बोलण की ना मन्नै पसंद अर ना मैं बोल्या करता। तो इसा बिहेव क्यों करो हो? दो-तीन दिन हो गया आई, एक बार भी प्यार तै कोनी बोल दे, क्यां तै? के बोलूं मैं प्यार तै? मतलब, मैं कुछ समझी ना। अपणा नया नया ब्याह होया है, कोई अपणी बहू तै न्यू थोड़ी पूछा करे कि के बोलूं। प्यार तै तो बोल सको हो मेरे तै। प्यार तै उस तै बोल्या जाया करे जो कोई किसे नै अपणा मानदा हो, अर मैं तन्नै अपणा मानदा नी। अच्छा, आप मन्नै अपणा ए कोनी मानते के? फिर क्या खातर सात फेरे लिए थे? मैं तो राजी कोनी था, मन्नै तो माँ की मजबूरी की वजह तै तेरे तै ब्याह करणा पड़ गया। तो राजी कोनी थे, या बात बता देते। किसकै आगै बताता? हमनै तो बता देंदे, मेरी जिंदगी क्यों बर्बाद करी फिर थमनै? इस बात का जवाब माँ तै ले ले जाके, अर मेरे घणा मुंह लागण की जरूरत नहीं है। समझ में आ गई तेरे या बात? तो मैं माँ तै किस हक तै पूछूं, न्यू तो बता दो एक बार। ब्याही आपकै आ री हूँ, जो भी सवाल जवाब है वे आप तै करूंगी। मेरे तै कोई सवाल जवाब करण की तन्नै जरूरत नहीं है। मन्नै न्यू बता दी नी तेरे तै, एक बारी माँ तै कर ले तन्नै जो किमे बात करणी है। मेरे तै जितना हो सकै दूर रह्या कर। दूर क्यूकर रहूंगी मैं? एक घर में, एक छत नीचे रहण लाग रहे हाँ, सौ काम पड़ सके हैं, बोलचाल है, ये बात तो ना कहो आप। मन्नै लाग्गै तेरै घाट समझ में आवै है एक बार कही होड़ी। या ए बात है नी, मैं छोह में या तन्नै हाथ पकड़ के खड़ी करूँ इस खाट पर तै? जा, जाके बाहर जाके अपना काम कर ले, उसमें तेरी भलाई है। मेरे मुंह लग गई इतने। चली तो मैं जाऊंगी, फिर भी कोई प्रॉब्लम है तो वा बता दो मन्नै। कोई दिक्कत परेशानी हो मेरे तै, जो भी बात हो क्लियर कर दो ना। क्लियर करूं? मेरी प्रॉब्लम तू है। इब है इसका कोई सॉल्यूशन है के? तो मैं के आप तै आके राजी थी इस घर में, मन्नै तो बेरा भी कोनी था घर का। अरे तो राजी मैं भी कोनी था तन्नै ल्याके, माँ लेके आई है अपनी मर्जी तै। मेरी ना छाती फूकै तू उरै बैठ के। मन्नै दुश्मन बरगी दिखै, मैं सही कहूँ, जा चली जा, किमे और खरी खोटी सुण जाएगी। ऐसा चापलूसी करण दोबारा बैठ के। पड़ोसी भी रोज लड़ाई राखै सै। बेरा ना इनके घर तै आवाज आई जा सै। माँ, के करे है? हाँ, ये देखिए, या कॉफी खराब होगी के? मैं न्यू कहूँ थी, तेरा बेटा न्यू क्यों बोले है माँ? के बात होगी बेटा? के कहवै है वो? माँ, इस तै भी फालतू और के कहवेंगे? बोलूँ हूँ जो जमा टूट के पड़े है छोह में। इसी के बात सै माँ? अर इब तू न्यू बोल्या, मन्नै तो आच्छी कोनी लाग्गै। के बात माँ? जै अगले के मन में ब्याह करण की नहीं थी, तो क्यों करया ब्याह? मेरी जिंदगी क्या खातर बर्बाद करी थमनै? बेटा, इसी कोई बात कोन्या, बस थोड़ा सा वो न्यू कहवै था, अक मैं इब्बे ब्याह करवा के राजी कोन्या। रहण दे माँ, तू के बात कहण लाग रही है? इसी बात भी कोनी तो सै ए कोनी। कोई न्यू थोड़ी बोल्या करे। अर जै अगले के मन में ब्याह करवाण की नहीं थी, तो थमनै धक्का क्यां तै करया? कम तै कम न्यू तो देख ल्यो, आगली आओगी, के बोलेगी, के ना बोले, के रिएक्शन रहूगा अगले का मेरे प्रति। बेटी, न्यू कहा करें, लुगाई के हाथ में सब कुछ हो सै, अर लुगाई तै अच्छे अच्छे निर्भाग आदमी नै भी राजी कर लिया करे। ईका के सै, यो तो ऊं भी सादा भोळा सै। माँ, नया नया ब्याह होया है, दूसरे परिवार में, दूसरी जगह में ढलना बहुत मुश्किल हुआ है। कोई बात कोन्या, मैं हूं ना तेरी गेल्या, सारी ढाल का साथ दूंगी मैं अपनी बेटी का। बहू नहीं, बेटी बना के ल्या रही सूं मैं तन्नै। ठीक सै। चिंता ना करे, आराम कर ले। न्यू तो मन्ने बेरा था, यो निर्भागा किमे न किमे तो जरूर करेगा, पर मन्ने ए करड़ा करणा पड़ेगा। बाबू कर, माँ। मेरा नहीं करता ये बालक है, इसकी गेल्यां यो बरतेवा रखेगा। एक बात सै भाई, सब क्याहें का टेम खराब आ गया। देख, उस भैंस नै तो पाणी प्या के नुहा के उड़ै बांधी है, अर गऊ की जाइयां नै बेरा ना पाणी प्या सै कोनी, कोई कोन संभालै। के बात है? इन गायां नै पाणी प्या सै कोनी? प्या राख्या सै। बेरा कोनी कदे दूध दे, उसकी संभाल कर दियो तू भी। किसी बात करण लाग रहा सै? इन्हें पाणी क्यों ना प्यावांगे? या तो आप में सै ना, देख कर राजी कोनी इन्हें, ज्यां करके न्यारी बांध राखी सै। हाँ, इस घर में या तो रिवाज सी होगी, कोई किसे नै देख के राजी नहीं हो ना, उसनै न्यारा बिठा दो। गेरेगी के गेल नै? हे भगवान, मैं न्यू कहूँ थी, तू क्यूकर आड़े तासां नै छोड़ के आ गया? तासां तो बैठे कोन करूँ मैं, आज देख्या सै तैं। ये छोरे नै किमे समझावै ना। क्यों, तू समझा ले। ये बहू नै ब्याह तै ल्याया, पर बोलता तो कोन्या। इस बात में मैं के समझाती अच्छी लगूंगी? तू तो मर्द माणस है। मेरा मर्दपणा कड़ै छोड़्या तैं? मेरी कौड़ी के मानण दी उस छोरे नै, जिब तो अपणी अपणी चलाई। ये पाछली बातां पे माटी गेर। मैं न्यू कहूँ सूं, जो आ बात सै ना, उसनै संभाल ले, या बहुत बड्डी बात सै। बात संभालण की टेम थी नै, जिब तो मेरी तैं कोन चालण दी। अरे बात तेरे हाथां तै लिकड़ गई नै, जिब तू न्यू कह तू संभाल ले, क्यों? ओहो, न्यू कह्या करैं, गलती माणस तै होया करै, होगी गलती। बाबा तू बड्डा, मैं छोटी, इतनी बात नै संभाल ले, क्यों घर का बिगाड़ करवावै सै? और पहली भी तेरी बात मानी थी उन्नै, इब तू समझाए दे, तेरी कौड़ी की वो मोड़ै सै। स्याणा, मैं के बात करूं, मन्नै तो कुछ कहते भी शर्म आवै सै। बेटी नै तो माँ कह दिया करै, बेटे नै तो बाप समझाता अच्छा लाग्या करै। अर काल नै इस बात का बेरा पटेगा गाम में, अर तो मन्नै चार सुणावेंगे। ये बात चालण कड़ै दी तैं? मेरी बात सुण, बड्डे बूढ़े कह गए थे, बोले, लुगाई घर नै बसा दे अर लुगाई ए घर का नाश कर दे। यो नाश भी तेरा ए करोड़ा सै। उस दिन तो बोल्या ना, इसकै तो मैं ब्याहूं ए कोनी, छोरे नै भी अपणा काबू में कर लिया। मन्नै तो के मन के मैं बसाया ए सै, नाश के कर दिया? बसाया सै तो फिर के जिक्र सै? वो बात तो गई आई हुई, वो बखत कोन्या इब बावड़ का आवे। इब जे तू भी न्यू करेगा, अर तो तेरे मेरे में फर्क के रह जाएगा? बस आखिरी हथियार यो ही था तेरे कने। ठीक सै, ना घणी चिंता करे, वो छोरे नै आण दे, मैं समझाऊंगा। भाई जो हो लिया सो हो लिया, इब तो देख घर तो इसे गेली बसाणा सै, पाड़ा इसे गेली पाटेगा, फालतू बातां में किमे धन कोनी। सही बात सै। जा, कहूंगा। फिर ये गावड़ी नै खोल ल्याओगा के मैं ले जाऊं? इब छाया सै, मैं आप खोल के बदल दूंगा इन्हें दूसरे पासै। ठीक है। ये भाई, लुगाइयां की न्यू ए तो कहे कि समझ में कोनी, बोले, चट भी मेरी, पट भी मेरी, गलत हो गया तो भी और सही हो गया तो भी, दोनों कान तै पल्ला झाड़ ले सबका। मर तो माणस की आगी। माए, माँ कड़े गई? हाँ। तू आ गया रसोई में? माँ कित सै? माँ तो बड़ाई कहन जा रही है। के बात है, रोटी कोनी बनी है के तेरे पे इब लग? मैं बस बनाने लाग रही हूँ, फिर घालूँ आप ती, फिर खा लियो। तेरी तो जरा सी लगी, कह दिया बस ये बना दूंगी। 12 बजे रोटी खुआओगी के? माँ ने आज घणा काम बता दिया था, डांगर डूंगरा का हो गया था, फिर घर में भी छोटा मोटा कितना काम हो गया, ये बनाने लाग रही है। हाँ, गलती कर दिया करो और फिर नू भी ना सोचो, अक धरती कोई किमे कहवे ना। तो के बात हो रही है? कबे तो ढंग तै बोल लिया करो। मन्ने ही पूछा के बात हो रही है, तन्ने खुद ने कोनी बेरा पाटता। टाइम देखिए एक बारी के हो रहा है। आगे तो ध्यान रखूंगी। राख लिया ध्यान, इसा आगे ध्यान रखा हुआ तना उड़ै, तेरे घर भी ये काम करती होगी। जदे तो उरा 10-10, 11-11 बजे। मेरे तो नू कोनी समझ में आंदी, माँ ने के सोच के इसके गैल ब्याह करवाया था। तो फिर माँ ने कह दो, जब इतनी अच्छी कोन लगदी तो मैं, उल्टी भेज दो मेरे घर ने। तो जा फिर, कौन रोका तने? तने लगे तेरे पैरां में पड़ूंगा मैं? ना ना, ये तो मन्ने बेरा है, मेरे पैरां में क्यां ने पड़ोगे। माँ बाबू तै बात कर लो, मन्ने मेरे घर ने भेज दो बेशक। अर ते मैं मेरे घर क्यां ने बुला लूंगी, चली जाऊंगी। हाँ तो बेशक तो बुला ले, चली जा। मन्ने कोई एहसान कोनी इस बात का। कोई फर्क कोनी पड़ा। ना, मेरे कोई फर्क कोनी पड़ता। अर बेशक तू छोड़ दे रोटियां ने, इतना तो मन्ने आवे सै, मैं खुद भी कर लूंगा। ना, ना, रोटी तो मैं बना दूंगी। बना दूंगी रोटी, खा लिए तेरे बनाए बड़े पलोथने, बाहर ही खाणा पड़ेगा किमे। तो सुणो तो एक बै, मन्ने इसा के बुरा करया सै जो मेरी गेला इतना बुरा होण लाग रहा है? एक सेकंड भी ढंग तै कोनी बोले। इसतै तो अच्छा मैं मेरे भाई ने बुला के घर ने चली जाऊं, किमे फर्क ही कोनी पड़ता इनके। प्रदीप। हाँ बाबू। के करण लाग रहा है? कुछ नहीं, बताओ। ये टूटी लीक सै के, सारा पाणी खिंडा दिया? मैं क्या खिंडा दिया, यो पूरा खड्डा सा इसमें जमा हो गया। मैं तन्ने न्यू कहूँ था। हाँ। एक बात बताऊं ना जी, तो माँ बेटा ही दोनों ही थारी एक बात होगी, मेरी एक कोन चालण दी। ये उस बहू पर क्यों अत्याचार कर रख्या भाई? उन बिराणी जाई थारा के बिगाड़ दिया? बाबू, उसने तो मेरा किमे कोन बिगाड़या, अर तमने अच्छा भला बेरा है, मन्ने जो व्यवहार करया उसके गेल्या, किस वजह तै करया है। अरे तो बापू ने के बेरा किस वजह तै करया है, बता। मन्ने वा पसंद कोनी बाबू। अरे पसंद कोन थी तो क्यों पर थारले करवावै था? उसे दिन नाट जा रे, जिब तो बोल्या ना, मैं मेरी माँ की बात कोन मोड़ूं। इब तेरी पसंद अर नापसंद ना चाले, इब वा ब्याही आ री सै, अर तो बहू की तरियां होगी घर में। माँ देख, मेरी बात सुण ले, मेरे पर धक्का करण की कोई जरूरत कोनी। मन्ने एक बार कह दी ना, मेरा जो व्यवहार सै वो नुए रहोगा। बात सुण ले, वा टेम गई गेल में। इब तो घर गृहस्थी उस्से के गेली बसाणी सै, समझ गया? बेइज्जती ना करवावे, चार आदमियां ने बाहर बेरा पटेगा, के इज्जत रह जाएगी? बाहर क्यां ने कौन बताओगा बाबू? अरे, कद ताईं बात लुकी रहोगी? कल ने पंचायत भी होंगी, ठीक सै, और गवांढां ताईं भी बेरा पटेगा। तो माँ, उस पंचायत में जवाब तू देओगी, मैं थोड़ी ना दूंगा। बाबू, इब तो न्यू सोच ले, बताई कौन सा किसा ना शरीफ सै, सारा भांडा फूटेगा इस बात का। बाबू देख, मेरी बात सुण ले, मेरे के सर पर चढ़ रहे तामी, या बात मेरी माँ ने समझा दे। भाई, राजी रजा तन्ने समझावां सां, हम तो समझ रहे हैं, म्हारा के है, म्हारी तो जिंदगी खत्म हो ली, आगे जीवन तो तेरा चलना है। माँ, या बात तो तन्ने पहले सोचनी चाहिए थी। अरे न्यू बता, उस बहू में के कमी सै? अर तू राजी होया था ना, जब ब्याह करया था, धक्का कोन्या करया उन तेरी गेल्या? माँ, होया तो धक्का ही था, बस बात इतनी थी कि मन्ने तेरी बात मान के हाँ कर दी थी। ईब गई बातां कोई जिक्र कोनी, हो लिया ना सो हो लिया। उस दिन भी मैं नाट्या था, मेरे ऊपर का बात थी, मेरी उस दिन भी बेइज्जती हुई थी, और आज फिर दूसर बेइज्जती करने तैयार सो। तो आज किसने गाम में ढिंढोरा पीट दिया बाबू, मन्ने नू तो बता दे। इब्बे बालक बुद्धि सै, तन्ने बेरा कोनी, माणसां में कोन बैठ्या सै तू। ढिंढोरा पिट लेगा, फिर कसर के रह जाएगी, जब बात हाथ तै लिकड़ लेगी तै। हाँ, ठीक सै माँ, मैं तो लाठी बीच बिचाळै आ गया। लाठी बीच बिचाळै तू कोनी आया, बाबू आ गया। एक तो उस छोरी का चोर तड़कै आओगी, उसने के जवाब दूंगा, और ऊपर तै यो कलेश और कर लिया तै घरी। ठीक सै बाबू, तू भी मन्ने कह ले, तन्ने भी नुए ठीक लाग गया कि मेरी गलती है। बाबू तो किसे ने कहण जोगा कोन छोड़्या, इब जिस ढाल निभाए ना, ढाल निभा लो, चुपचाप रह ले घरी। तो बाबू चुपचाप ए सूं, मैं उसती के कहूँ हूँ? और के सिर फोड़ेगा के म्हारा? तो उसने पूछ तो लो, मन्ने उसती के कह्या है? मन्ने इतना ही कह्या होगा भाई, मेरे गेल्या बोलने की जरूरत कोनी। रोळा झगड़ा कोई चीज कोनी हो, घरवासा भी कोई चीज हो सै। इस घर ही आई सै ना वा, उसने ढंग तै राख। तू के सोचे है, थारे बीच की तकरार का हमने बेरा कोन्या? वो बहू ने सारी बात बता दी। ये बोल्या के? तो बताण ने के बता दी, पूछ तो ले बाबू, हाथ ठाया सै मन्ने उस पे? हाथ ए ठाणा उसके सब किमे। ये मन्ने कोन बेरा बाबू। कई बार अपना समझ तै बाहर सै। बेरा, तन्ने आराम तै समझाऊं सूं। ये छोरा ठीक सै, बतेरी कह दी, समझेगा तो इतनी ए बहुत सै। समझेगा क्यों नहीं, मानना पड़ेगा इसने। तो दिन ही कोन कट के दिंदा। ये टाइम है। वाह! रजनी? हाँ। एहसास नहीं तुझको। तू कौन है? मैं न्यू पूछूं हूँ। या वो, के नाम है? हैं? आंटी, या कौन है? अरे, इसकी बहू सै। हैं? माँ, कौन है या? कोई ना बेटा, प्रदीप के बाबू के दोस्त की छोरी सै या तो। फिर माँ, दोस्त की बेटी है तो इसते गले क्यों मिले थी बे? बेटी, इसी कोई बात कोन्या जिसी तू सोचे सै। या शहर में रही है, उड़े पढ़ी लिखी सै, बस उसकी सोच इसी है। ना माँ, कुछ तो बात सै ना, गले न्यू कुण मिले है किसे ते? ना बेटी, इसी कोई बात कोन्या, चिंता ना करे तू। थम बताते क्यां तै कोनी सच्चाई, थम ही बता दो। मैं के बता दूं, माँ ने पूछ ले, सारी बातां का बेरा है, बतांदी कोनी माँ। ठीक सै माँ, रहने दे, इब सफाई कुछ देने की जरूरत ना है। जै दोस्त की छोरी है ना, तो इसने जाण दे अपने घर ने, जा ए तू। जा कोनी, या उरे ही रहेगी। क्यों रहेगी उरे? या पहले भी उरे रहा करती तेरे आण ते। फिर रहा करती तो इब ना रह सकती? क्यों? जा तू अपने घर ने। तू चुप रह। बेटा, इसके माँ बाबू कोन्या, या आड़े रही सै। तो वा बात तो ठीक सै, कोई रिश्ता नाता भी होगा थारी गेला। बेटा। आंटी, इब भी बात तै मुड़ जाओगे, इब भी रिश्ता ना बताओ। के रिश्ता है प्रदीप का अर मेरा? कौन सा रिश्ता? या प्रदीप की बहू सै। माँ, तन्ने कह दिया या मेरी बहू है, लेकिन मन्ने कदे कोनी मानी। अरे मैं, जी आड़े। मैं कौन हूँ? कौन सी गिनती में आ रही हूँ मैं? रजनी, तू टेंशन ना लेवे, मैं हूं नी। हाँ, आप सो, दिखण लाग रहे हो वो तो। यार, के चल रहा है, के ना चल रहा, मेरे कुछ समझ में कोनी आ रही। इतना साफ साफ है तेरा आँखां आगे, तन्ने फिर भी कोनी दिखदा? तो पहले क्यों कोनी बताई? अक तू इसने चाहवे है, जरूरी था मेरे ते ब्याह करना? इसमें मेरी गलती कोनी। सबकी। माँ, मैं पहले चुप रह गया, या ही गलती कर गया, लेकिन मैं एक मिनट कोन डटूं। मेरे ते एक बार फोन पे भी नहीं बताई, रोज बात हुई अपनी, फिर भी नहीं कहा कि अब मेरा ब्याह हो गया। रजनी, कई बारी मजबूरी सी हो जावे आदमी की। कैसी मजबूरी? आंटी। हाँ, बोल। थम क्यां तै जाओ हो? थम के बोलूं? के गया बोलण का? के नहीं रहा बोलण ने? अपने घर का तो नाश कर रही थी, म्हारे घर का और करवा दिया। माँ, तू इसने या बात मत कहवे। मन्ने के नाश कर दिया आंटी? तन्ने कही थी उस दिन, अक तू अपनी पढ़ाई कर ले, अपने पैरां पर खड़ी हो जा, मैं तेरा और प्रदीप का ब्याह अपने आप कराऊंगी। और आज यो के देखण लाग रही हूँ मैं इस घर में आके? देखना देखना हो रहा सै, ना तो मैं तन्ने उस दिन पसंद करूँ थी अर ना आज करती। मन्ने झूठ सच बोल के तू घर तै बाहर काढनी थी और अपने छोरे का ब्याह और किते करना था, वो मन्ने लिया करे। अच्छा माँ, तो या तेरी सोची समझी साजिश थी कि इसती झूठ बोल के इस घर तै काढना है और खुद बीमारी का बहाना करके आशु ती इस घर में बहू बना के ल्याणा है। मन्ने तो पहले ही बेरा था, इस घर का सारा नाश की जड़ या सै, इसके कारण। और तू अपनी माँ तै सवाल जवाब करण लाग रहा सै। सही है माँ, बहुत बढ़िया करण लाग रही है। अपनी औलाद के बारे में कोनी सोचा तन्ने? तन्ने उसके बारे में कोना सोचा? सोच लिया माँ। और तू के सोचा है, अगर तू यो काम कर देगी तो मैं उसने अपना लूंगा? कदे भी नहीं। रहण दे, जे तू इसा होंदा ना तो उस गेला ब्याह ही कोनी करा था और मेरे ते सारी सच्चाई बतांदा। रजनी, उरे बैठ तू। के बात करनी है यार मन्ने तेरे ते। मैं फोन पे भी बात नहीं कर सकता था, मन्ने बेरा तू कोन समझे रे। किसके सहारे रहूं मैं इस घर में? मैं तो इस घर में नू रहा करती कि अपना दोनों का ब्याह होगा। मेरा बाबू यो रिश्ता करके गया था जब हम छोटे छोटे से थे। किस तरह भूल गया तू वे बातें? रजनी, मैं भूल्या कुछ भी कोनी, मेरे एक एक बात याद है। बस तन्ने इब के बताऊं सारी सच्चाई। तू बैठेगी तो तन्ने नू बता दूंगा कि मेरी के मजबूरी हुई थी जद मन्ने यो कदम उठाणा पड़या है। देख, गुस्सा ना करे, हालात कर दिया करें इसे काम कई बारी, आदमी जानबूझ के कोनी करता। अर तू के सोचे है, मेरा ब्याह हो गया तो मन्ने वो अपना ली? ना, म्हारे बीच में ऐसा कुछ भी नहीं है कि हम नू कह द्यां कि हाँ, हम पति पत्नी सां। तो दे दे ना उसे तलाक, अपना ले मन्ने, कर ले मेरे गेला ब्याह। रजनी, जितना तू आसान सोचे है ना, इतना भी कोनी। मैं बाबू गेला बात करूंगा, फिर देखांगे आगे के होगा। लेकिन जब तक तन्ने किते जाण की जरूरत कोनी, ये तेरा घर है और उरे रह। तू बैठ, मैं पाणी ल्याऊं तेरे खातर। मन्ने बेरा है, तेरे भी जी में उसे तलाक देण की कोनी। इब यो काम मन्ने अपने आप करना पड़ेगा, चाहे कितना ही जोर लगाना पड़ जो। बेरा नी भगवान मेरी क्यों परीक्षा लेण लाग रहा है, इसा के बुरा कर दिया था? जो इसे जन्म में इतने दुख मिलण लाग रहे सैं। अर जे इसने मैं पसंद ए ना थी, तो क्यों मेरी जिंदगी बर्बाद कर दी? के कमी है मेरे में? हे भगवान, इसतै तो आच्छा मन्नै ठा ले, इब आड़ै रह भी के गया? अर इसतै फालतू और के देखूंगी मैं? दाल में के टोण लाग रही सै? देखूं माँ, कदे कोका करो, अर इब टोऊंगी जब तक पावे ना, बणे पाछे दांतां तै जरूर आओगी। ये काम तो पाछे करी जाइए, वो पीसे दिए थे न तने, वो ल्या दे, किसे के देने हैं। ठीक है, ल्या के द्यूं सूं। न्यू बता, सारे ल्या के द्यूं के? हाँ, सारयां की जरूरत सै, और ल्या आऊं मैं तो, 5-10 उधारे, उन तो पूरे कोनी हो। अच्छा। चलिया, देख खिंडाओगी इसने तू, किसी साफ करेगी? खिंडाऊंगी। हाँ, इन और मिला दे दोनों में। तो मेरा आँख कोनी के? वे रुपये तो ना पाए, तने लिए हैं के? रुपये कोन पाए? हाँ। अरे धरण आली तू, तन्ने बेरा होना चाहिए। मन्ने तो धरे तो अलमारी में थे। तो अलमारी खागी? अलमारी तो के खावे थी, पर वो जित धरे थे, उड़े तो सैं कोन्या। अरे तेरा इसी याद रह, दाऊं देख लिया गंजा की। किसी बात करे सै, के मैं पां थोड़ी लाग रहे हैं कि न्यून तै न्यून किते चले जाएंगे। अरे तो पीसे कड़े गए, देने सैं आज। बेरा ही ना। प्रदीप धोरै फोन करके बूझ ले, कदे प्रदीप ने लिए हो। तेरा दिमाग कड़े रह सै, अकल ठिकाणा सै कोनी, कोई चीज जिम्मेवारी तै कोन करे तू। 6 माह तक के काम नहीं बने। तो प्रदीप ले तो तन्ने बतावा रे। कोन ठावै वो तो फोन। कड़ जा रे वो। आशु है। अलमारी में पीसे धरे थे, तमने लिए के? ना माँ। प्रदीप ने लिए हो? माँ, उनका तो मन्ने बेरा कोनी। के हो गया? वे पीसे धरे थे, वे तो पाए कोन्या। या तो बड्डी ए बात सै माँ। उरे न परे धर दिए होंगे, एक बार देख ले। सारी अलमारी देख ली, कित्ते भी कोन्या। तो बाबू तै बूझ ले, बाबू ले गया हो। देख, पालिश दाऊं संभाल की तरह रीप गिरदावरी कर दी हांडै तू। न्यू 6 माह तक के मैं काम बनेगा? अरे तो और शाबाशी दूं तने। बाबू, इसमें छो मान का के फायदा है? माँ भूल गई होगी धर के। तो जिद्दे तो न्यू कहूं याद कर ले, टोह ले। के बात हो गई इनको? किमे बात कोनी बेटा। तो क्यों गुस्सा करण लाग रहे हो? पीसे दिए थे, देने थे किसे के, आज करार था, के बेरा कड़े धर के भूल गई। बेरा है ना, के धरती खा गई, के आसमान निगल गया। आज तक पहले तक कदे पीसे न्यून तै न्यून भी ना होए। आंटी, के बेरा इसने अपने घर पहुंचा दिए हो पीसे, एक बार इससे तो पूछ लो। किसी बात करे है रजनी, घर के घर में मैं इसा काम करूंगी के? आजकल किसे पे भरोसा कोनी। डट जाए छोरी, घणी बोलण की जरूरत ना सै, खामखा के इल्जाम ना घाले। आपसरी में जूत बजाण नै तो रहण दो, हुण पीसे ही सल्ला घाल ल्यो कड़े पावैं सैं तो। अंकल, बैठ जा तू। अर आंटी, मेरे पे फालतू बोलण की जरूरत कोनी। देख, बेरा चाल जाएगा थमने कि मैं सच बोलूं या झूठ। कित जा है रजनी? ए, सुन तो। माँ, रजनी के कहण लाग रही, मेरे कुछ समझ में कोनी आ रहा। कोई बात ना, उन्हें भी अपना बहम मेट लेण दे। मन्ने तो मेरी सारी अलमारी देख ली, किते पाए कोन्या। के बताऊं माई? लो, पावे क्यों थे? क्योंकि इसकी अलमारी में रखे थे और झूठ बोलण लाग रही थी। मेरी अलमारी में? ना, ना माँ। आशु? ना माँ, रजनी। तेरे ते तो या उम्मीद ना थी हमने। तू देख ले भाई, ले आगे ना जा। के बात होंदी? बाबू ने पीसे दिए होगे माँ ते, अर ठा के अपनी अलमारी में रख लिए। के? या तो मेरे पहले ही जचा थी रजनी कि चोर तो या सै, अर किमे ना किमे कांड करेगी। अरे हो के रहा यो घरां, एक दूसरा का विश्वास है कोनी। पहली पूछ तो ले यो कारण के था। के पूछणा है बाबू, जद सारी बात आंख्यां आगे रही, इब भी पूछणा रह गया है किमे? आप तै तो मन्ने या ही उम्मीद थी, या ही बात कहोगे। अर माँ, थमने तो मेरे पे भरोसा है कि मैं इसा काम कद्दे भी कोन करूं। विश्वास कर माँ, मन्ने मेरी अलमारी में पीसे कोनी धरे। आशु, ये पीसे तेरी अलमारी में तै पाए सैं, पां कोन्या लागे इनके। बोल इब, क्यां तै चुप खड़ी है? मैं चुप न्यू कोनी खड़ी कि ये रुपये मेरी अलमारी में थे। चुप मैं न्यू खड़ी हूँ कि माँ ने भी मेरे पे विश्वास कोनी रह्या। एक बात बता बहुड़िया मन्ने, अरे बहू तो घर का ताला हो सै, अर ये काम बहू करण लागी तो घर क्यूकर बसैगा? बाबू, थम मेरा विश्वास करो, मन्ने पैसे कोन्या काढे। कर राख्या विश्वास है, विश्वास करके तो तन्ने इतना बड़ा कांड कर दिया। स्याणा, मैं हाथ जोड़ू हूँ, आज लग मन्ने आप तै कुछ नहीं कही, आपने जिसा व्यवहार करया, मन्ने वो ही सहन करया, पर यो इतना बड़ा इल्जाम मेरे पे मत लगाओ। इब तो आंख्यां देखी बात सै, इल्जाम की के बात सै? बाबू, देख मेरी बात सुन, हो रही है बत्ती रामायण की, इसने नू कर, इसका घरां खिंडा दे। सुन रे सारी बातें कुड़ नै, या बहू कित्ते नहीं जाएगी। क्यों माँ? घरां में हो जाया करें किमे छोटी मोटी बातें। छोटी मोटी बात सै या, घर में ही चोरी करण लाग रही, और इससे फालतू के करेगी? कोई बात कोई ना, जब कह दी ना, ये बात पर माटी गेरो। ले। हाँ, दे ले सै माँ, एक दिन सर पर बैठ के नाचेगी ना, उस दिन तन्ने भी बेरा पाट जाएगा। कोई बात ना, मैं आप संभाल लूंगी इसने। के संभाल लेगी? इन बातां छोटी छोटी कह के तैं तो नाश कर दिया इस घर का। तू जा, इब अपना काम कर ले, मतना बातां ना बढ़ावे। आजा, अपना काम कर ले तू भी। सब काम कर लो। मन्ने रुपये कोनी लिए। तेरे तै कह दी ना, जाके अपना काम कर ले। देख के सूधी बन के दिखावै है। एक बात सै भाई, कोई बात हो नै जित तो तू चौधर के फार्म भरदी बार को लगावै, अर फिर तावली न्यू सीधे हाथ कर दे सै, स्याणा मेरा बस की बात कोनी। न्यू कह रहा, थोड़ा सीळा करके खाण में फायदा होया करे, घणा ताते में किमे ना धरया है। बाबू किमे कोनी, तन्ने इनका रुपया का जो काम सै ना, वो काम कर ले। माँ के ऊपर आण देगी क्या इन्हें? इस बात का निपटारा आके करूंगा मैं, पहले तो ये पीसां काम कर आऊं मैं, संभला आऊं। आ जा। ले या दाल ले जा अर बना लिए। इतना सब कुछ कर दिया, मेरे समझ में नहीं आ रहा मैं क्या करूं। घर के से निकालने को तैयार ही कोनी हो रहे। एक काम कर सकूं हूं मैं। गौरव, तने एक काम करना है मेरा। अड़ै जिस घर में मैं रह्या करदी ना, तने बेरा उस गेल्यां मेरा बचपन ते रिश्ता हो रहा था, उसका ब्याह कर दिया उसके घरकां ने। अर मन्ने वा घर ते निकालनी है। तने कुछ कोनी करना, रात नै आ जाइए घर नै, मैं दरवाजा खुला राखूंगी अर उसके कमरे में डायरेक्ट चला जाइए। पाछे मैं अपने आप सब कुछ कर दूंगी। मैं आ गया। तेरे तै तो या उम्मीद कोनी थी मन्ने कि तू यो काम करेगी। अरे, के कमी छोड़ी थी मन्ने? मैं नाट्या था के तन्ने? बोल। तो उसे छोड़ो भी तो कोन थे, मैं क्या करूं और? सही, बहुत बढ़िया। इनाम मिलना चाहिए ना तन्ने इस बात पे। अरे तेरा साथ कद छोड़ दिया मन्ने? वाह, कदे हाथ भी कोन लगाण दिया उसकी तो मन्ने। दूर। तो मेरी बात सुनो ना एक बार, मैं गलत कोनी कर रही। अगर आप यो कर देंगे ना, तो वो मुंह तो तलाक देवै कोनी, उस पे इल्जाम लगा के उसे घर तै निकाल सके है। मेरी बात समझने की कोशिश तो करो। दूर कर चला। एक थप्पड़ और आ जाएगा, दूर कर। मैं तेरे पे कुकर विश्वास कर ल्यूं? जब तन्ने उसके गेल्यां यो काम कर दिया, तो तड़कै नै तो मेरे माँ बाप गेल्यां भी यो काम कर सके है कि ये तेरी कोनी सुनते, अर यो भी कोनी मानता, तो इनका भी पत्ता काट दो। ना। बहुत बढ़िया। ऐसी बात ना है। अरे आंख्यां आगे पड़ी दिखण लाग रही है और इससे फालतू के होगा? तो दुश्मनी तो मेरी उससे है, घर को तो के दुश्मनी है? चुप! अर न्यू कर, चलो। सुनो तो एक बार। एक बात सै, घर में सलूकात हो रहा है। कोई बात कोन्या, मेरा भी शायद दिमाग हो रहा तो सही है कहवै सै। हो सके शायद मन्ने वो अलमारी में टेक दिए हों पैसे। अरे बात वा कोनी, पहले यो ही घर था, देख ले, चिड़ी ताई का खुड़का कोन था। अरे इब धर की बिरान चीज भूलो सो, साची किमे करो सो, रोला ज्यादा बस। ओहो, न्यू कहा करे, दो बासण होंगे तो खुड़के भी के। ये छोटी छोटी बातां ने इतनी ना घोळ्या करें, अर मर्द माणस तो कती ए ना। अरे बासण तो पहली भी इतने थे, फिर छोटे थे, बड्डे हो गए ये बासण। के करां, बसते घरां में ये तो सब किमे न्यू चाले जा सै। ठीक सै, सब तै बढ़िया बात या है, अक खुई चीज पा जा ना तो वा खुई कोन्या होती। अरे खुई चीज तो पा जा, अरे पा के फिर के पाणा में पाओ, घर ही रोला हो जा जी। घर तै बाहर थोड़ी गई हो। के हो रहा है? छोरा, के बात सै यार? रजनी, के बात होगी बेटा? किमे ना आंटी, बेरा नी क्यां तै गुस्सा करण लाग रह्या आज। प्रदीप, के बात हो रही सै रे? माँ, मन्ने के पूछे है, इसे ने पूछ ले, के करतूत करी है इसने। रजनी, के बात सै? कुछ भी बात कोनी, बेरा नी के दिमाग में गलत चालण लाग रहा मेरे प्रति का। तेरे प्रति गलत है? किमे बताओगे भी के? अरे। अरे बात के सै, बताओ भी के? बोल रहा है कि मैं बताऊं तेरे? बात कर तू। माँ। आराम तै कोन बताई जा? आराम तै बताण आली बात होंदी ना बाबू, तो मैं कुछ भी कोन कहूँ रे। मैं इनको, रजनी अपना आप बता देगी तो घणी ठीक रहेगी। के बात सै? अंकल। मुंह ना खोल ले इसने। बात या है कि मैं इसने पसंद ना करती। अर थमने भी बेरा है, जब मेरा ब्याह बचपन तै इसकी गेला हो रहा है, तो मैं दोबारा और किसके जाऊं इब? अर थमने या इसके बिठा दी। ब्याह होया ना था, बात चाली थी वे, ब्याह नहीं हो रहा तेरा। तो इसका तो ब्याह हो गया, बात खत्म होगी। बाबू, ले मैं बताऊंगा, बेरा कोनी किस तै बात करण लाग रही थी फोन पे। Our new कहती, तू रात नै आ जाइए अर आशु के कमरे में चला जाइए, अर मैं बता दूंगी कौन सा कमरा है। अर फिर इसका अर उस छोरे का गलत रिश्ता बता के इसने घर तै कढवा दी। हाँ बेटी, यो कहे बात सच्ची सै? हाँ, सच्ची है अंकल। रजनी, मन्ने के बुरा करया था तेरा? वा पूरी बात और बता, पीछे वाली बात कौन बताओगा? पीछे वाली के बात रहेगी? पीसे भी मन्ने आंटी की अलमारी में तै काढ़ के आशु की अलमारी में रखे थे। सुन ले के बाबू, होगी तसल्ली? ए बेटी, न्यू बता, मैं के बुरा करया था तेरा? तन्ने एडे एक ने छोड़ के मरया था तेरा बाप, अर मैं तो अपनी दोस्ती में टूट्या पड़या था, उसका वचनां का इतना बंध्या पड़या था। सारी उम्र तन्ने पाली, अपनी बेटी तै ज्यादा प्यार दिया, अर तैं यो के करया? मन्ने माफ कर दो अंकल, लेकिन मैं के करूं? के माफ कर दूं? आगे कोई बाप पाल लेगा किसे की बिरानी जाई ने? बाबू, हो रही है माफी इसकी। पहले तो या जाओ थी ना इस घर तै, लेकिन इब या आड़े रहोगी अर या जाओगी इस घर तै। मैं ना जी, रहण दो। पर रजनी, एक बात बता, तेरी रंजिश इनकी गैला है इस बात में? मन्ने ना बेरा था कि तेरा इनकी गैला कोई रिश्ता नाता है, तू इस घर में थी, क्यों तेरे ते प्यार करे? जब मन्ने बेरा होता, मैं क्यों आऊं एड़े? आशु, तू के बात कहण लाग रही है? आज तो इसने या हरकत तेरे गैला करी है, कल नै मेरे गैला कर दे, माँ बाबू गैला कर दे, तसल्ली है किसकी? बात थी तो मन्ने बताओ, और तू इस गेली क्यों बहस बरती? रुक जा बाबू। मैं मानू, मेरे पर गलती होगी, मैं आगे तो ना करूँ ऐसा, लेकिन एक बार मन्ने भी तो समझने की कोशिश करो, मैं भी तो मजबूर हो गई थी, के करदी? क्या की मजबूरी थी? पकड़ अपना बैग और चल, लिकड़ उरे तै। मैं कहाँ जाऊंगी? मैं थप्पड़ मार के काढूंगा जब ठीक रहोगा के? अपना बैग उठा, उठा इसने। माँ, घर में कलेश अच्छा कोनी होंदा। आशु चुप रह। इसके तो माँ बाप भी कोनी माँ, रहण दो ना। लिकड़ आड़े तै। माँ बाप तो थे, माँ बाप तो खोए सैं। माँ, कह दे ना। ना बेटा, नहीं कह सकती। अर आ ना जाइए दोबारा इस घर में। थारा घर खराब होगा इसके रहण में आड़े। तू पहली ध्यान कोन कर सकती ढाल की बातां का? के बेरा पट्टे सै, न्यू कहा करे, जब बाड़े खेत ना खाण लग जा, अर तो वो खेत ना होया करे। किसे पे इतना भी भरोसा नहीं करना चाहिए, कल ना वो ही धोखा देवे। किसे ने के बिराणा करया था, न्यू ही सोची थी। अरे बचपन तै आप ही पाला हाँ, या के रंग दिखाओगे आप ही ने? ठीक सै बाबू।